हाणे रुकंदासीं कंबर जो उड़ी ते ज़ाब्तो न अची सघियो आहे। वधीक हिकु ॿारड़ो फौत थी वियो आहे। अहम ख़बर आहे, अवां ताईं पहुचाईंदा हलूं। कंबर मां उड़ी ते ज़ाब्तो न अची सघियो आहे। वधीक हिकु ॿारड़ो फौत थी वियो आहे। कंबर जी ब्रोही पाड़े में पोरे जो मासूम पुटु अबूबकर ब्रोही उड़ी विघे हयाती विञाए वेठो आहे। नाज़रीन, अहम ख़बर आहे, अवां ताईं पहुचाईंदा हलूं, अवां खे अपडेट कंदा हलूं त कंबर में उड़ी ते ज़ाब्तो न अची सघियो आहे। वधीक हिकु ॿारड़ो फौत थी वियो आहे। कंबर जे ब्रोही पाड़े में पोरे जो मासूम पुटु अबूबकर ब्रोही उड़ी विघे हयाती विञाए वेठो आहे। तफ़सील मालूम कंदासीं हाकिम ख़ासकेली खां। जी हाकिम, आगाह कजो। हेलो जी हाकिम, आगाह कजो। जी, कंबर में उड़ीअ ते ज़ाब्तो न अची सघियो। शहर जे बिरोही पाड़े में पहुरियत आहे शाहिद हुसैन बिरोही, जंहिंजो 1.5 साल जो मासूम पुटु आहे अबूबकर। उड़ी सबबि उड़ी वॻे जेको आहे फौत थी वियो आहे। जॾहिं त सिहत खाते तरफ़ां उड़ीअ जे बचाव ऐं जागृता जे सिलसिले में के बि कोशिशूं न वरितियूं वयूं आहिनि। जॾहिं त उड़ीअ ते ज़ाब्ते न अचण जे करे उड़ीअ में फौत थियलनि जो अंगु वधी 3 थी वियो आहे। जी महिरबानी अवां जी हाकिम अपडेट करण लाइ।